अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। मिक्स बाय प्रमोद सागर। बोल जान हमारा से शुभ समाचार दे नहीं तो कोई से कटत बा तोहार। अरे तो सुनो ना कोई से के बतिया बताई तो है यार तुहरा से है भी मिलो भतार। बारू मोटाइल की सुखा देले बा, बारू मोटाइल की सुखा देले बा। अरे लहंगा के डोरी सारा कहा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। पहिले से दोहरत बढ़ा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। अरे बारा भोजन करता कैसे कैसे बीतल तोहर पहला मुलाकात रे, पहले से आराम बाकी अभी बा दुखात रे। अरे बारा पिराता हो लगावा बोलाई धरे कमर पर हाथ रे, बुझी मोलो पुआ हमर गाल ले ले काट रे। अरे काट के जियान को देला जरूरत रहे दिया की बुता देले बा, सुनो जरूरत रहे दिया की बुता देले बा। हल्ला हंगा के डोरी सारा कहा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। पहिले से दौरत बढ़ा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। बड़ा दुख देता साचे साचे कहो ये सरिता समझा के, पलंग पर मारे लकी भुइया सुता के। इहो कौन पूछे वाला चीज हो, गुडू का राशि के यादो तो न छूटे, तो बोले न छुरे जब ले किरी न फूटे। अरे सफा के शरम बा राइटर सागर दावा ना देले बा, समीर सागर दावा ना देले बा। हल्ला हंगा के डोरी सारा कहा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। पहिले से दौरत बढ़ा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। बारू मोटाइल की सुखा देले बा, बारू मोटाइल की सुखा देले बा। अरे लहंगा के डोरी सारा कहा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। पहिले से दोहरत बढ़ा देले बा, ससुरा में पियावा रुआ देले बा। बड़ा दुख देता छाया रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।